हेलो दोस्तों, हम है भोजपुरिया तड़का और हम सुनावनी भोजपुरी में न्यूज़ बड़का। त रउआ लोग भोजपुरी में खबर सुनल चाहत बानी त का सोचत बानी, फटाफट चैनल के सब्सक्राइब करी और ये घंटी जरूर दबाएं। चलिए वीडियो शुरू कइल जाओ। रउआ लोग देखनी है कि अबे 2 दिन पहले नीतीश कुमार एनडीए सरकार बनैना ह। तो ए बेरा एगो आदमी नीतीश कुमार के बम से उड़ावे के धमकी देले बा। तो आई आज हम ये वीडियो में बताएम कि ई खबर सच बा कि झूठ और ई के बम से उड़ावे के धमकी देले बा। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार के बम से उड़ावे के धमकी देवे वाला कर्नाटक के बा और ऊ गिरफ्तार हो गइल बा। रउआ लोग के बता दी कि आखिर में ऊ काहे नीतीश कुमार के बम से उड़ावे के धमकी देले बा। ओसे पूछताछ भइल त बतैलस कि मुख्यमंत्री नीतीश कुमार के पाला बदलले के चलते ऊ आरोपी 30 जनवरी के बिहार पुलिस आरएस भट्टी के व्हाट्सएप मैसेज अउरी वीडियो क्लिप भेजले रहे और डीजीपी के भी मैसेज और ऑडियो क्लिप भेजले रहे और ओमे लिखले रहे कि सीएम नीतीश कुमार बीजेपी से अलग नाही होइहन त हम उनके और उनकी विधायक के बम से उड़ा देम। पुलिस जांच के बाद कर्नाटक छापा मारलस और ये अपराधी के गिरफ्तार कइलस और जांच के बाद पता चलल कि आरोपी के नाम सोनू ह और रउआ लोग के बता दी कि ई आदमी हाईटेक एग्रो इंडस्ट्रीज राइस मिल में बोरा सिए के काम करेला और ऊ कहलस कि बिहार में बढ़ता बेरोजगारी और गरीबी के जिम्मेदार बिहार के सरकार बा और ई आरोपी के परिवार हंसपुर के दयानगर में रहे वाला सोनू इहो कहलस कि इतना क्लिप भेजले के बाद भी कौनो बिहार में हलचल ना भइल ह। यही खातिर अब ऊ क्लिप मीडिया के देवे वाला रहल तले पकड़ा गइल ह। त रउआ लोग कमेंट में बताई कि ई सही करे वाला रहल कि गलत। रउआ लोग कमेंट में बताई और ये अइसने खबर भोजपुरी में सुनल चाहत बानी त का सोचत बानी, फटाफट चैनल के सब्सक्राइब करी और वीडियो पसंद आइल त लाइक क के जाएम। मिल तनी अगली वीडियो में, तब तक खातिर जय हिंद, जय श्री राम, धन्यवाद।